बहुत ठंड है, बहुत ठंड। बम बम भोले। बाबा केदारनाथ के धाम पे बर्फबारी हो चुकी है शुरू। मन्नै यारां गेल्यां जाणा सै केदारनाथ में। बोलो केदार बाबा की। और आखिरकार हम केदार बाबा के मंदिर पहुंच गए हैं और यहाँ स्नोफॉल हो रहा है। मैं देख रहा हूँ, पहली बार जीवन में पहली बार स्नोफॉल देख रहा हूँ। ये स्नोफॉल हो रहा है। भाई, पीछे ना, तो बर्फ पड़ रही है, बर्फ। तो नहीं, एक बार उचकी ली जैसे। एक बार तो बीच में हो। मजे आ गए भाई। बहुत ठंड है, बहुत ठंड। बम बम भोले। बाबा केदारनाथ के धाम पे बर्फबारी हो चुकी है शुरू। मन्नै यारां गेल्यां जाणा सै केदारनाथ में। बाबा केदारनाथ के धाम पे बर्फबारी हो चुकी है शुरू। मन्नै यारां गेल्यां जाणा सै केदारनाथ में। कहते हैं बाबा केदारनाथ की आरती में कोई किस्मत भाग वाला ही शामिल होता है, और आज बाबा केदारनाथ की आरती में हमें शामिल होने का मौका मिला। बोलिए श्री केदार बाबा की जय। ब्लॉग देखने वाले सभी दोस्तों से मेरा निवेदन है कि वो इस ब्लॉग को देखते वक्त नीचे कमेंट्स में जय केदार बाबा ज़रूर लिखें, और अगर आप मेरे चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दीजिए, ताकि मेरी सारी जो अपडेट है आपको टाइम से मिल जाए। आप देख रहे हैं, सब लोग वीडियो बनाने में मस्त है। कितने सारे मोबाइल बाबा केदारनाथ की इस आरती में लोग अपने परिजनों को दिखा रहे हैं, घर वालों को दिखा रहे हैं वीडियो कॉलिंग पे। यहाँ पर नेटवर्क का बड़ा इशू रहता है। नेटवर्क है, लेकिन पूरी तरह प्रॉपर तरीके से नेटवर्क यहाँ पर काम नहीं करता। कॉलिंग हो जाती है, लेकिन इंटरनेट का बड़ा ही पंगा रहता है यहाँ पे। फिर भी जो जियो को यूज़ करते हैं, मैं आपको एक जानकारी और दे दूँ, जियो और एयरटेल और बीएसएनएल, ये तीन नेटवर्क ही यहाँ पर काम करते हैं। बाकी वोडाफोन, आइडिया वगैरह सब यहाँ पर फेल हो जाते हैं। इसलिए आप कभी जाओ तो जियो, वोडाफोन और बीएसएनएल, इन तीन नेटवर्क के साथ ज़रूर जाना। और आपको हमारी वीडियो कैसी लगी, एक बार फिर पुनः कहूँगा, मुझे कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। चलिए आगे देखते हैं। शाम के 6 बजे है अभी, और जैसा कि मैंने वादा किया था, इस ब्लॉग में मैं आपको बाबा केदार के दर्शन कराऊंगा। अंदर तो कैमरा अलाउ कहीं भी किसी मंदिर में नहीं होता। आप देख सकते हैं, कोरोना काल के बाद आज 26 अक्टूबर और इतनी विशाल भीड़ यहाँ पर है। ब्लॉग नंबर 4 आपने देखा, धन्यवाद। ब्लॉग नंबर 5 में, अगले ब्लॉग में मैं आपको दिखाऊंगा कैसे मैं केदारनाथ से बद्रीनाथ जाता हूँ। बोलिए बद्री विशाल की जय।